क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। आज भरमान जो छातावा पर खान जो हेरे चढ़ाई जवानी के नया से उठान प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। इतना सुंदर हकल छौड़ी तोरा गोरे गाल गे झूमे लगी होवा हो चौहाना जी में मार गे। आज भरमान जो छातावा पर खान जो हेरे चढ़ाई जवानी के नया से उठान जो आज भरमान जो छातावा पर खान जो हेरे चढ़ाई जवानी के नया से उठान जो अब ही तू कर बरदास छोड़ा रे कुछ देरी कटे दिन रात छोड़ा रे कोई से के करू बरदास छौड़ी गे तोरा बिना कट दिन रात छौड़ी गे। आज भरमान जो छतावा पर फान जो हेरे चढ़ली जवानी के नया से उफान जो आज भरमान जो छतावा पर फान जो हेरे चढ़ली जवानी के नया से उफान जो क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। दिल कुछ दीवाना पकड़ाई में करे लगा हो कि पापा से पिटाई में करे तोरा हियो तोहारे से प्यार छौड़ी गे लेके होई जोई वो फरार छौड़ी गे। आज भरमान जो छतावा पर फान जो हेरे चढ़ली जवानी के नया से उफान जो क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।